होरमन ती पहले होरमारिन जय धर्मेस। एंग्है नामे हिको चांदनी उराँव। एंग्है पद्दा हिको हुंदपेड़ी। और फिलहाल नू अक्कुन एन मैंगलोर नू रअन। तो सबसे पहले बआ चाहोन कि चितरंजन भइयोसिन एंग्है तरती जय धर्मेस और ढेर सारा धन्यवाद। चितरंजन भइयोस इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज गही अगुवाई नना लगदस और दव लेखा कत्थन तेंगा लगदस। एंगा तो बहुत अच्छा लगी आस गही वीडियो एरा केले और हर एक चीज आस गही कत्था, ओन्टा ओन्टा कत्था एंगा गे अच्छा लगी और एन जिया नू उइयन और घोखेन। एंगा लगी कि चितरंजन भइयोस गही कत्थन हमेशा याद नन्ते रओय अन्ने लगी, अन्ने लगी और दव लेखा काम नना लगदस। बहुत अच्छा लगी, बहुत अच्छा की बात हिको। और एन सोचालियन, सचमुच नू सोचालियन पहलेन कि ई दुनिया नू, ई राजी नू एन दव लेखा आलय रअम मल्लय, समझदार आलय रअम मल्लय, अन्ने लेखा बआलियन। लेकिन अक्कुन नम्है कुँड़ुख़ समाज नू, मीन नम्है कुँड़ुख़ समाज नू चितरंजन भइयोस अगुवाई ननालदस, एंगा बहुत अच्छा लगी, बहुत अच्छा लगी और बहुत खुश की बात हिको कि एंगा गे दव लेखा आलस सोचालियन आद एंगा एरा गे और मेना गे कत्था एंग्है मन नू रहचा अदिन जरूर पूरा मंजा। अदी औंगे एन बहुत खुश रअन और एन्ने लेखा आगे भी काम नन्ते रअदस नेका और हमेशा एम्है दुआ रई नेका चितरंजन भइयोस मइय्याँ और एम भी हमेशा साथ चिते रओन। और जितना भी अगुवाई नन्नई आरिन हूँ बहुत बहुत धन्यवाद। जैसे कि रायमुनी दई भी आद भी अकय दव कत्थन तिंगी, अदी गही कत्थन भी एन वीडियो ने एरेन, एन अदी गही कत्थन हूँ एन ओंघन एंगा इंटरेस्ट मा मनी तो एन अदिन और किर्ता किर्ता एरेन, और किर्ता किर्ता एरेन, औंगे एंगा अदी गही कत्था भी अच्छा लगी। अन्ने लेखा रायमनी दई भी कत्थन बीच बीच नू हमेशा तेंगते रओ, होले लग्गी और अच्छा लग्गो, अन्ने टाइप गही लग्गी। और एन तो बहुत पहले ती जब से चाला आयो गही धर्मेस गही ओरे मंजा, तब से एन पूजा नन्ते बरआ लगेन और याद नहीं नन्ते बरआ लगेन चाला आयंग गही। लेकिन पूजा तो नना लियन, लेकिन एन्ने लेखा अगुवाई और दव दव कत्था तेंगोर एन्ने लेखा मा रहचा से ले नाम और एन भी भटकिरकी किरकी रहचन और अमदा तो ख्याल अयंग गही मा नना लियन, लेकिन अक्कुन चितरंजन भइयोस जो आगे तरा बरचस और इमदा दव दव कत्थन तेंगा लगदस कि सचमुच नू लग्गी चाला अयंग गही सचमुच नू शक्ति रई और विश्वास रई अन्ने टाइप लग्गी। अन्ने लेखा कत्थन हूँ विश्वास लग्गी। अन्ने लेखा कत्था तेंगदस। अदिन जिया नू एन तो दिन भर घोखते रअन, दिन भर याद नन्ते रअन। और आगे भी एन्नेम कत्था तेंगते, जितना भी अगुवाई नन्नई आर कत्था तेंगते रओर। एन इमदम बाकले जय धर्मेस।